सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के पूर्व मुख्यमंत्री सुशील मोदी निर्विरोध जीतलन राज्यसभा के उपचुनाव। 7 सितंबर के भेटाए जीत के प्रमाण पत्र। मुख्यमंत्री नीतीश कुमार से मिललन उपेंद्र कुशवाहा। विधान परिषद के दर्जन भर सीट मनोनयन कोटा से भरेला है। एकर पहले ई मिलन एगो नया रंग खिला सके है। कृषि कानून के खिलाफ 8 दिसंबर के भारत बंद के किसान सभा कैलन ऐलान। किसान के समर्थन में पंजाबी लेखक भी लौटा रहलन है अपन अवार्ड। भारत में कोरोना मरीज के संख्या 95,72,856 तक पहुंच गया। अब ले 1,39,234 आदमी के कोरोना से जहां मौत हो गई है, वहीं 90,16,564 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,37,968 तक पहुंच गया। अब ले 1,287 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,31,108 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि अपन देश में कुछ हफ्ता बाद आ सका है कोरोना के टीका। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी सरकार के एगो नया पहल, अब स्कूल में हफ्ता में एक दिन होए तक नो बैग डे। हैदराबाद नगर निगम चुनाव में खिल सका है इवे बेसी करके कमल, ऐसा रुझान से पता चल रहा है। Supreme court Jharkhand high court से पूछलक है कि लालू यादव केकर आदेश पर पेइंग वार्ड से निदेशक के बंगला में शिफ्ट होलन हल। तारक मेहता का उल्टा चश्मा के लेखक अभिषेक मकवान कैलन आत्महत्या। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 6,56,67,823 तक पहुंच गया। अब ले 15,14,669 आदमी के कोरोना से जहां मौत हो लगे, वहां 4,55,27,047 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। इटली में कोरोना से एक दिन में 993 आदमी के मौत हो गया। दुनिया के कैकन देश क्रिसमस और न्यू ईयर पर भी लगा सका था सख्त प्रतिबंध। बांग्लादेश रोहिंग्या शरणार्थी के हटाना शुरू कर देना है। करीब 1 लाख रोहिंग्या के हटावे के योजना है। मानवाधिकार जतौलक है ई बात पर चिंता। भारतीय मूल के डॉक्टर विवेक मूर्ति होयतन अमेरिका के नया सर्जन जनरल। ईडी फ्रांस में माल्या के 14.34 करोड़ के संपत्ति जब्त कर रखे। अमेरिका गांधी के पद्य चिन्ह पर चले ले एगो कानून बनौलक है। स्विस कंपनी जल्दी शुरू कर अंतरिक्ष में सफाई अभियान। डुमरिया के मंडार गांव में नक्सली चिपकौलन पोस्टर, जकरा में उस सभे के 20वां वर्षगांठ मनावे के बाद कहल गया है। माउंटेन मैन दशरथ मांझी के बेटी लौंगिया देवी के 65 बच्चर के उम्र में निधन हो गया। लक्षद्वीप के उपराज्यपाल बेलागंज थाना के पालीगंज गांव निवासी सादगी के प्रतीक दिनेश्वर शर्मा के 63 बत्सर के उम्र में देहांत हो गया। आज उनका अंतिम संस्कार विष्णुपद घाट पर कैल जाए। कोविड 19 के टीकाकरण लेल गठित करल जाए जिला टास्क फोर्स, डीएम रहतन नोडल और अध्यक्ष। और अब कुछ खेल के समाचार। राज्य स्कूल टेकारी के खेल मैदान में टेकारी young boys Magadh panther cricket club के हरा दिलक। किसान क्रिकेट कप टूर्नामेंट टनकुप्पा के फाइनल में महाबीघा मखदुमपुर के 33 रन से हरा के टूर्नामेंट जीत लेलक। भारत ऑस्ट्रेलिया के बीच खेलल गेल पहिलका टी20 मैच भारत जीतल। वेस्ट इंडीज के खिलाफ न्यूजीलैंड के विलियम्स बनौलन दोहरा शतक, वो सर्वोच्च 251 रन बनौलन। आईएसएल में बेंगलुरु एफसी चेन्नई एफसी के 1-0 से हरौलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम करवटिया ले रहा है। जगह जगह धुंध छावे लगल है। पटना में, गया में भी धुंध हल। आज आसमान साफ है। धुंध से के बाद ठंडा बढ़ सका है। अपने सबसे निहोरा, नाक और मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, नीमन से अपन हाथ साबुन से धोते, काहे कि कोरोना के जब ले टीका या दवाई न निकला है, जानकारी है बचाव है। और चले चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन का के राम राम।